ओ तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव अंशु। तोर मया हे ना, लवेरिया बरोबर लगथे मोला। अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव, माँ कसम गंगा नहा लेतेंव। तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव श्यामा। अरे हाथ खड़ हो जावे। तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव राजा। ओकर बाद का करबे? अरे माँ कसम गंगा नहा लेतेंव जी, माँ कसम गंगा नहा लेतेंव ना। तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव रानी। तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव राजा। ओकर बाद, ओकर बाद का होही साढ़ू? अरे माँ कसम डुबकी लगा लेतेंव, माँ कसम डुबकी लगा लेतेंव ना। अउ तोर माया ला थोकिन मैं पा जातेंव मोटी। ए, हमर बबा कुछ कहना हे। अच्छा, अइसे समझ गेंव। एती आ तो भौजी, तोर ओला धर ना। हाँ, ओही ला धर ना। थोड़ा के एती आ ना। कुटेलिया जी, आना, आना, आना। ये सारा फंसा वाला कहानी करथे यार फिर से। चश्मा वाले दाई, एकर गीत कइसे लगत हे? एकर आवाज बढ़िया लगत हे, त कोई ताली बजावा। बढ़िया हे। एकर गीत गायक शैली कइसे हे? बढ़िया हे, हे ना? अच्छा, जब तीन चार झन चश्मा वाले, ओकर चश्मा ज्यादा चिकचिकावत हे दाई के। हे ना? अउ एकर चुंदी कइसे? लठिया हे, चार पांच दिन होगे धोए नइ हंव। जुहा थोड़े। जुहा नहीं होय, दीदी हो, लीक होगे का गुठी ज्यादा नहीं। अच्छा, अंशु जी, आप भी मंच में आएंगे, आइए, आइए। ए, अरे मोर छोटे बहिनी, हे ना? त मैं ये कथंव, एकर आवाज आप मन ला कइसे लगत हे दीदी हो, बताओ। 14 तारीख से लगातार प्रोग्राम करत आथन, आज तो सोए ला नइ पायन दीदी, वो घटना नइ बताना चाहन, हे ना? तो मैं ये कहत हंव, एकर भी आवाज बढ़िया हे ना? एकर गीत गायक शैली कइसे, बढ़िया हे? चल भाई, बहुत सुन ना ता, सब लोग पूछे भांटो एक चीज ला भुला गे हे। भाई, थोड़ा डिले कम कर यार। हेलो, अरे साहिल, डिले। डिले कम कर, इतना डिले मत दे वॉइस में। बता। सब ला पूछिस दीदी हो, मोर आवाज कइसे हे, एकर आवाज कइसे हे, गायक शैली कइसे हे, एकर शैली कइसे हे, चुंदी कइसे हे, वो कइसे हे, लेकिन एक ही चीज ला नइ पूछे, मैं बताता हूँ। ये कहे हे कि मोर बहिनी अउ मोर भांटो के जोड़ी कइसे हे। साले रोगहा। सही बात हे ना दीदी हो, हैं? त थोड़ा एती आना, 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 आना। हमर जोड़ी कइसे दीदी हो? कुटेलहिन टाइप दिखथे। तुम्हार जोड़ी कइसे मैं बताओं? हाँ। भाई बहिनी कस। बिल्कुल नहीं हे। एको झन को ज्यादा हाथ उठा दो उसमें भाई बहिनी वाला। उठी। ओ, कुटेलहिन टाइप में दीदी हाथ उठा दो। सबको यही लसन देथे। सुन ना, चल ठीक हे, चल, चल भांटो, चल, चल भांटो। ताली होना चाहिए भांटो तो कम से कम भाई, है ना? लेकिन एक शर्त हे। कइसे? डांस करे ल पड़ही। मोला डांस तो पहली बात आबे नहीं करे यार। कैसे दीदी हो? आबे नहीं करे डांस। अब तो कम से कम मोर बर डांस करवाना हे, त हाथ ऊपर कर दो। देखो, दीदी मन ला देख, बबा तहूँ हाथ ऊपर कर, डांस करही कि नहीं? वो दे देख। मोला ना कसम भगवान के नहीं डांस करे बर। गाना बस गा रहा था दीदी, जाने। अच्छा डांस करथे दीदी हो, विश्वास नहीं हे तो मैं अपन इंस्टा आईडी बताए हूँ, अभी जाके देख लो, बल्लू राजा लोक कलाकार में, एकर डांस गजब के हे। तो एक बार ये हे, तो जैसे कबड्डी खेलबे तो पार खिंचाय रहिथे, है ना? ये देख, अपन अपन पार, हद से आगे नहीं आना है। हम तो हद से गुजर जाएंगे। नहीं यार, अपन अपन। साढ़ू हो, तुहर मन के आशीर्वाद रहित नाचे नहीं आवे, लेकिन थोड़ा सा ऐसे ऐसे करे बिल्कुल आही। ताली बाजना चाहिए जोरदार। सबके दोनों हाथ उठा के, लेकिन ताली बजना चाहिए। चल वो बल्लू बहिनी। लेना, ताली होना चाहिए, पहली से मोला प्रपोज मारत हे। ले, ले, ले। हव तोरे माया ला ताली। थोबेर में पाल देव मोटू। क्या बात है। अउ तोरे माया ला थोकिन में पा जातेंव मोर जिंदगी। ले ले। हर माँ कसम गंगा नहा लेते रे, माँ कसम गंगा नहा लेते हो ना। क्या बात है, बात है। तोरे माया ला थोकिन में पा जाते रानी। तोरे माया ला थोकिन में पा जाते हो राजा। लेना बाबू, बढ़ जा। हर माँ कसम डुबकी लगा लेते हो रे, माँ कसम डुबकी लगा लेते हो ना। तोरे माया ला थोकिन में पा जाते रानी। तोरे माया ला थोकिन में पा जाते जानू। हर माँ कसम गंगा नहा लेते जी, माँ कसम गंगा नहा लेते ना। माँ कसम गंगा नहा लेते हो। अरे माँ कसम गंगा नहा लेते हो जी। माँ कसम गंगा नहा लेते हो। ए माँ कसम गंगा नहा लेते हो रे। माँ कसम गंगा नहा लेते हो। माँ कसम गंगा नहा लेते हो। तोरे माया ला थोकिन में पा जाते रानी। हर माँ कसम गंगा नहा लेते हो।